राजा था। और ब्यास करया करता नगरी में, चूल्हा चौकी कुछ नहीं चढ़ण दिया करता। तो उस दिन निर्जला व्रत की ब्यास करा करता, अपना फलिया फूल, पानी पूनी थोड़ा बहुत पिया खाया करता, और कुछ ना खाया करता। तो एक छोटा बच्चा उसने नौकर ला रखा था। बोल्या, कितने के दाम लेगा? न्यू बोल्या, बाबूजी, दाम ना चाहते, मेरा पेट भर मन्ने रोटी दे जाइए, तेरा नौकर रह जाऊंगा। बोल्या, अच्छा भाई। बोल्या, खाया करूँ घणा ए। बोल्या, कितना है खा लिया, पेटा में घालेगा। हाँ। तो 15वें दिन आगी ग्यास। इब उसका तो, राजा का तो नगरी में कोन्या तवा चढ़ रहा। देख्या, बोल्या, महाराज, आज तो भंडारा ही ना चाल रहा, मैं तो भूख लाग गई। बोल्या, तू के रह नहीं सकता एक दिन? बोल्या, ना, मैं भोजन बिना नहीं रह सकता। बोल्या, फिर मेरी नगरी में तो तवा ना चढ़े। किते जंगल में जाके बना लिए। बोल्या, बना लूंगा, मन्ने तो बनाना आवा है। बोल्या, दे दो इसने आटा। आटा। सीधा दे दिया। हाँ, सीधा दे दिया। बोल्या, रुक। बोल्या, के? बोल्या, एक काम करिए, जब भोजन बना के तैयार हो जाना, जब न्यू जरूर कहिए, भगवान आओ, भोग लगाओ। हाँ, भोग लगाओ। भोग लगाओ। हाँ। तो उसने रोटी बनाई। चलो, राम जी आ जाएगा। थाली, दो थालियां परोस के बोल्या, भगवान आओ, भोग लगाओ। आया तो भगवान तो आ गया। अपना वो भगवान आ गया, जीम गया। 15वें दिन फेर ग्यास आगी। उसने बोल्या, अक मेरी तान नहीं बाजेगी, घणा दिए। हाँ, एक बार जा। हाँ। अरे तो इतना ही दिया था, सारा आगे तेरे ठाकुर, ये कही थी। बोल्या, एक तू झूठ बोल रहा, हाँ। ठाकुर की तान थे। हाँ, उसका नाम मत ले। हाँ, उसका नाम मत ले, झूठ मत बोले। तो दूसरे फेर आ गया, आई ग्यास, बोल्या, चल तू अच्छा ले जा। तो राम ने फेर कही बना के भोजन। सीता माता बोली, कित जा रहे हो? अब मेरा भगत बुला रहा है, मैं भी चालूंगी। हाँ। बोल्या, रहने दे, वो बालक इसा है, अब चल ना, कुछ बोलिए मना, तेरा के हाँ, चुपचाप होकर, चुपचाप। हाँ, चुपचाप रहिए। उसने तो बना कर वो करया, तो गेल सीता माता। आँख मीच कर वो तो कहण लग गया, आओ राम जी, राम जी, भोग लगाओ राम जी। हाँ, आँख खोल के देखा तो सीता भी साथ बैठी हुई। फिर बाद में कहा, सीताराम आओ, राधे श्याम आओ, न्यू कर दिया। अरे, ये बात है, ये आपकी बहन आ गई के? क्या है या? बोला, नहीं, बहन नहीं है। हाँ, ये मेरी पत्नी है। या मेरी पत्नी है। हाँ। अरे, आपने तो बताया नहीं, मैं शादीशुदा भी हूँ। हाँ, आपने मेरे साथ धोखा किया है। धोखा करा, पत्नी ले आया। हाँ। तीसरी ग्यास फिर आ गई। लक्ष्मण बोला, भाई, किस जा रहे हो? बोला, भगत बुला रहे। अरे, और काम में तो सारे ले जाते हो, भंडारे में मन्ने ले ना जाते खाण, मैं भी चालूंगा। लक्ष्मण भी तैयार हो गया। वो तीन थाली, दो उनकी, तीसरी उसकी थी। उधर लक्ष्मण भी आ गया। वो तीनों खा गए। जाकर फिर बोला, अरे बाबा, कहाँ? एक का तो दो आवे, दो कहे तो तीन आए। हैं? इब का अपने भाई ने भी छोटे लिया तेरा ठाकुर साहब तै। बोला, क्यों झूठ बोलता है? ना मान्या। और ले जा, बोला, इब का 10 किलो दे दे। 10 किलो चार थालियां खाते करया था, वो हनुमान भी आ गया। पाँच, हाँ। हनुमान आ गया। वो चारों थाली दिन खा गई। हाँ। जाकर फिर बोला, बाबा, आज भी नहीं रहा। उसकी तो ग्यास करवा दी, हाँ, भगवान ने। वो तो चार ग्यास तो होगी। हाँ। बोला, इब का है ना, मैंने 12.5 किलो आटा दे दिया। हाँ। 12.5 दे दिया। उस दिन बुलाए तो उस दिन तो ब्रह्मा, विष्णु, शंकर, सारे, हाँ, सारे देवता। सारा ब्रह्मांड आ गया। हाँ। खा लिया, रह गया। उस दिन न्यू बोला, छो में मैं नहीं बनाता, बना आप बनाओ और आप खाओ। राम, हनुमान और लक्ष्मण तो लाकड़ी लिया है। हाँ। सीता जी बना दिया जंगल में, कौन सा लाकड़ी ले आओ? रसोई बनाने लगी। और वो बनाने लगी, बना दिया उसके। इतना धर दिया। रे, इसमें क्या हुआ है? एक सुपारी की डली धर दी मेरे, मेरा पेट भर जाएगा। खाओ, खाओ, इतना खुआ दिया। अरे, बचाओ, बचाओ। बोला, रुको, आपने कसम है भगवान की और मेरी, आप ठाकुर साहब आड़े तो जाओगे तो इतने मेरा बाबा नहीं आएगा। हाँ, इतना जाना नहीं। जाना नहीं, मैं बुला के ले आऊंगा। क्योंकि वो आश्रम वाला बाबा ने कह रहा था। हाँ। अब यहाँ रहेगा तो नियम पालन करना पड़ेगा, ग्यास करनी पड़ेगी। ग्यास करनी पड़ेगी। हाँ। तो गया भाज्या। हाँ। अरे बाबा, वो अपना पढ़न लाग रहा ग्यास। हाँ। चलो, वहाँ देखने में आ रही, "रे, तू क्यों भका रहा है? हाँ। चल कर देख एक बार।" हाँ। आया, तो उसने भगवान के पाँ नी पकड़े, उस बच्चे के पाँ पकड़े। अक भाई, तन्ने मिला दिया यो भगवान, हाँ। मन्ने आज तक नहीं मिला। हाँ। और तेरी आत्मा तो साफ है। हाँ। थी, और तन्ने मेरे को देखिए दर्शन करवा दिए इनके। पूरे ब्रह्मांड के। मैं तेरे पाँ पकड़ूं हूँ, भगवान के नहीं पकड़ता, तेरे पकड़ूं, भगवान के तो मेरे दर्शन होंगे। तन्ने पकड़ा दे पूरा ब्रह्मांड। जिसकी आत्मा साफ हो ना, वो सारी चीज हृदय में धरी रहे। बोल, हे मेरी ग्यास माता, हाँ, हमने यह ग्यास जिसके नां की ये डाल है, हाँ, ये सारा कोने, तुम उसके नां की करती हो कि अपने नहीं हो? ये मेरी सासू माँ के नाम की करी मैंने ग्यास, और मेरी बहू ने, मेरी पड़ोसना ने, हाँ, या ग्यास उसने मिलनी चाहिए। रामकली देवी, तदवीर की वाइफ, हाँ। सुरखपुर गांव की बहू, हाँ। उसने मिलनी चाहिए। ग्यास उसने मिलनी चाहिए। एक दे, मैंने एक तार दियो भगवान बैकुंठा में उसने। सही बात है, कहीं अटकी हो तो। एक विनायक बाबा था, गणेश भगवान। शिरडी गया अपना। नगरी में आ गया। नगरी में चाल्या तो चोटी में चौल ले रहा, कुलिया में दूध ले रहा। बुढ़िया माँ ने बोला कि माई मेरी कहनी सुन ले। कोई खीर रांध दे। ना मेरी, हाँ, मेरी खीर रांध दे। बोला, बाबा क्यों बकावा है? चोटी में चौल है, कुलिया में दूध है, इसकी खीर रंधा है। जरा सा दूध लिया। बोला, ना, नाटगी वा। आगे गा तो एक गरीब सी बुढ़िया माता बैठी, अलख जगाए, अलख माई, आजा बाबा। बैठो, बैठो। बोला, माई बैठता तो कोना, स्नान करके आऊंगा गंगा में। और मैं, मेरी खीर बनानी है। चोटी में चौल, कुलिया में दूध, एक परात लिया टोकना। बाबा, ना तो पीतल की परात से, ना टोकना। ना टोकना। बोला, भीतर जाके देख, सारी चीज मिल गई। सब मिल गई। सारी चीज मिल गई, ले आई तो वा तो ठाडी भर गई परात तो चौल रचाए, कुलिया दूध टोकने में। बोला, बेबे, मैं इतना आऊं, इतना खीर रांध दे, इस नगरी का न्योंदा दे दे सारी का। सब खा है। सारी नगरी का न्योंदा दे दिया। आया तो वा खीर रंध गई, बहू ने सोची, सारी नगरी का न्योंदा दे दिया। मुझे मिलेगी क्या ना मिलेगी? फिर आया, मिला कि ना मिला, पहले ही खा लो। कटोरा भर कर वो पहले ही दरवाजे के पीछे जाके दाब दी। बोले, बेबे खीर बन गई, बाबा बन गई, भोग ला ले। बेबे भोग तो ला लिया, दूसरे भोग ला गया नहीं करता। बोले, बाबा, मैं तो किसे ते भी ना दिया। बच्चा ते ही। बाबा तो बेबे देख ले चाहे। हाँ, ये बहू, ये क्यों काट के दरिया से मैं के आई? ये माँ जी आले कड़का जाती। और मन न्यू काट दी थी। बाल आ रहा था। वो बाल आ रहा था। चलो वे भोग ला लिया, सारी नगरी जीम गी, वा क्या न सपड़ा? खाए ते। बोला, बाबा, सारी नगरी जीम गी, खीर ते ना सपड़ी। बोला, वे या तो जब सपड़ेगी, जब इसके डोंगे भर के चालेंगे। वो सपड़िया करे। हाँ, सही कहा, भंडारा मुँह नहीं खत्म होता, डोंगे में भंडारा नहीं सपड़िया करता। हाँ। ना ब्याह की मिठाई सपड़ा कदे। हाँ, जब बंधन में जा है। ठेली चालेंगे जब। हाँ। अरे बेबे, एक काम कर, उस बुढ़िया का तू जरूर जाइयो पहले। हाँ। भर के चाली, उस बुढ़िया का गई, बैठी पाई, आ जा बेबे, आ गई। ले बेबे, आ क्या ले आई बेबे? ले बेबे, खीर ले आई। कुछ बाबा आया था, उसकी रांधी। बोले, अच्छा, ए बेबे, तन्ने भी कत्ते खीर होगी, तन्ने तो टूकां की भी सर तेरे बालकां ने। आज तो खीर बांटण वाली होगी। बोला, बेबे, भगवान की मेहरबानी से बाबा आया था, ढलती फिरती चाह, दो बारे पा जाने और दो बारे पा जाने तो करता हूँ मैं। एक ठोड़ नहीं डटदी ना, यो दन डट्या करता। और उसकी माँ है बेबे, पहले मेरे ही धोरा था। उनके तो बेबे अन्न धन के, हरिद्वारा के भंडारे भर गए, बुढ़िया माता का नष्ट हो गया। गणेश भगवान तो, हे गणेश भगवान, जिसी बुढ़िया माता ना आई, जिसी सबके बच्चे ना। गा ले ग्यास के ले, एक बार इसमें पानी दे दे, हाँ, सूरज पानी में रखना दे। अच्छा। चल। मेरा हाथ तो लग गया। हाथ लग गया।